करो, बोलो। राम जी आए पहलिया पौड़िया, राम जी आए रात के, रानी ने रात के पाए मंगल आरती, मेरे रात के पाए दूजिया पौड़िया, राम जी आए दूजिया पौड़िया, राम जी आए रात के, रानी ने झाड़ू फड़ाए, रात के रानी ने झाड़ू हे नाथ। अजकल केह् निं होंदा। बड़ा शैल, बड़ा शैल गेआ। पानी बी शैल ऐ नी? पानी शैल ऐ। कि मतलब आरतियां कीतियां अज्ज। केह् नांऽ थुआढ़ा? अंजू देवी। अंजू देवी जी, एह् दस्सो जे अज्ज जेह्ड़े सवेरै तुस इत्थै आए दे, एह् केह् इत्थै करा दियां जनानियां, औरतां जिन्नियां बी I दियां? एह् देव उठनी एकादशी तों मतलब शुरू कीतियां एह् आरतियां, ते अज्ज समाप्ति ऐ कार्तिक मास दियां, ते फिर अस सारे रली मिलियै मतलब ओह् मतलब आरतियां करै कार्तिक मास दियां, कार्तिक बेड़े? हां, बेड़े परवाए, फिर आरतियां कीतियां विष्णु भगवान दियां पंज। बोलदे न कि जेह्ड़े 5 दिन ऐ एकादशी कोला लेइयै ते आई पुन्नेआ तकर, कि जेह्ड़े पूरे म्हीने नेईं कीते दा होऐ कुछ बी, कि 5 दिन करने वास्तै पूरे म्हीने दा फल मिली जंदा ऐ। अच्छा। बस मिगी इन्नी गै जानकारी। हां जी, आशा रानी, वार्ड नंबर 5, हीरानगर दा में बोल्ला नी आं। एह् ना कत्ते म्हीने न्हौना, इस म्हीने न्हाए दा असें। अच्छा। ते एह् हर म्हीने अस रोज पूरा म्हीना असें न्हौना ऐ। ते हून एह्दे कारण जिसलै 5 दिन कास्ती कोला शुरू, पैह्लें असें गोपाल उत्थै प्रभात फेरी कड्ढी असें पूरे हफ्तै। प्रभात फेरी कड्ढने दे बाद च फिर हून असें इस म्हीने हून असें न्हौन जेह्ड़ा आरतियां कास्ती कोला शुरू होई दियां हियां आरतियां, पंज आरतियां कीतियां असें। अज्ज पूर्णमासी दी, अज्ज तुलसी दियां आरतियां तुलसी कीतियां। दियां आरतियां कीतियां असें। अच्छा। अज्ज कास्ती कोला शुरू होई दियां हियां। अज्ज फिर असें कन्नै पैह्लें बेड़े परवाए। पुन्नेआ गी? पूर्णमासी गी बेड़े परवाए। फिर हून असें एह्दे बाद आरतियां करियै ते ओह् अज्ज साढ़ा जेह्ड़ा पूरा म्हत्तव एह्दा केह् म्हत्तव ऐ एह्दा? एह् इस म्हत्तव ऐ कि तुलसी म्हीना ऐ, तुलसी दा म्हीना ना एह्। अच्छा। पूरा म्हीना इस न्हौन कीता, धारें छावां न्हौन आए, प्रभात फेरी कड्ढी। ते ओह् फिर साढ़ा जेह्ड़ा मौका ऐ, पूरा म्हीना साढ़ा खत्म होई गेआ एह् अज्ज। इ'यां वैसे पूर्णमासी कोला शुरू होंदा हा ना, ते पूर्णमासी साढ़ा खत्म होई गेआ। अज्ज बेड़े परवाने कन्नै खत्म होंदा? पैह्लें असें बेड़े परवाए, फिर असें बाद च आरतियां कीतियां। ठीक। प्रभात फेरी बी असें रोज कड्ढदे रेह्। ठीक। एह् जेह्ड़ा साढ़ा पूरा म्हीना खत्म होआ अज्ज।